जेजून कुर्सार सगळे समर्पण केले। ताणे हे मोगान केले। ताजेन त्याग आमकां सल्वसावन दिता। मोग कश्टां प्रास बळवंत म्हज्या जिणेच्या कश्टांक धैर्यान फुड करूंक हर एका घडये जेजूचेर भरवसो दवरून म्हज्या जिणेचो शेवट जोडूंक प्रयत्न करूंक आसा। सोम्या जेजू, तुज्या त्याग आनी मोगा खातीर अर्गां। तुजो मोग उगडासान दवरूंक म्हाका कुमोग कर। म्हजो कुरीस वोवोंक म्हाका शिकय। सदांच म्हजे लागीं राव। आमेन। मोगा सगोरक मोवाल मगने प्रचित कलर दिता कुर्पे देने।